मनोज वर आराधना करताणी, वर पुण्य पावटी पाठीशी लेताणी। वा रे। आज एक कार्यक्रमे सारू। हा। सारी तांडो आता हाजर वेगो। वेगो, वेगो। जेर बदल तमार शतशः कोटी प्रणाम करतो हूँ। वा। म लगेच कार्यक्रम सुरुवात करूँ। सेवालाल भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। बोल। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वा, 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 वा। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। हा। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव महाराज। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य भोजासिंग महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बोलावो बापेरी। वाचक आदिमाशक्ती कुलगुरु सेवादास महाराज। वा वा। महान तपस्वी हमारो डॉक्टर रामरावजी महाराज। वा रे वा। जेन अंगाराती लिंबू तिंदुती बेमारी। बेमारी दूर करेवाळो हो। रामरावजी बापू। रामरावजी बापू। चलेगो। चलेगो। हा। लको कोनी, शाळा शिको कोनी, पदवी कोनी दिनो। वा, वा, वा। पण डॉक्टर पदवी मळगी महाराज। हाव नी। कोनी का? मळगी। का मळी? लिंबू तिंदू अंगाराती दुखणो दरबार दूर करेवाळो हो। वा, वा। मुओ मर्दा जीवतो करे ताकद। ओम हेती। वांदडीरो बेटा जन्मावाळो ताकत ओर माई छ। छ, छ। करन वो सेवादास महाराजेन वंदन करताणी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करन सेवालाल महाराज को। काई? आपण कशारो नंगारा वजारे छा महाराज? खालडेरो। खालडेरो। हा। सेवालाल महाराज भाटारो वजाय कच। कच, आपण दिटे कोनी। आपण दिटे काई? हा, हा। कोनी दिटे। वा। सेवालाल महाराज धुळेरो शिरा बणाय कच। हा। आपण दिटे काई? कोनी। लोक खादे कच है। हा। अन भोग लगाय कच देवीरो। वा। अन पेलो भजन गाय कच महाराज। काई? गाय, गाय, गाय। अब सेहन से लोक गीत गाणे भाग लागो, काईतरी वजाणू लागच। हा। अब आपण जेवण किदे। किदे। किदे का? हाव नी। जेवण करता है, जेवणेरो पुण्य केरन जायचं आहे। ए बाप। कतशी जायचं आहे। हा। कारण सेवालाल महाराज अन्नेरो काई तृप्त जान हे सारू। वा। काई विचार करे सारू क लागो। हा। ए जाग भजन करता, भजन बोलू तो कुणसो बोलू, भजन तो बोलू तो कुणसो भजन? पेलो आवाज काढो कच वो टाइमेनु। काई? पेलो आवाज किदो महाराज। हा। काई के लागो? काई? याडी के लागो, आप केन कुल के लागो, निर्गुणेम कत बेटी तुझ्या सगुणेर माई आजो। हा। सगुणेर माई जको ये बेटी जको याडी। ये याडी। ये याडी? हा, बेटी जको। सगुणेर माई। हा। येच वागेवाळी कच महाराज। ये। ये। हा। ये। वागेवाळी। वागेवाळी म्हणजे? सासू ससरेम वागेवाळी। आजी। जेठ देवरेम वागेवाळी। वागेवाळी। नंगरीम वागेवाळी। नगरीम वागेवाळी। तांडे पेडेम वागेवाळी। तांडे पेडेमा? वागेवाळी। वागेवाळी। हा। आचे घरे भला करेवाळी। वात मत काढा भाऊ, येत पण कसे ना। छे, छे, लगे, लगे। छे रे। हा, एवढी आपणे समज। ओडी दुसरी उडी छे। हा। पण वागेवाळ। हा। वागे बेसणावाळा कोणी? आता वाघ। आणि वागे पर बेसन आव तो आपण थांबते काई? आता बेसावाळा काई? कोणी बेसावाळा? हा। कारण हा। ये वागेवाळी छे। कारण पेलो आवाज काढो सेवालाल महाराज। ए सेवा भाया। तोन हाक मारू सगुणा मावेली ले जा रखाड मेरी माया के लागो। हा। या के लागो निर्गुणेम कतेशी बेटीची। वा, वा। सगुणेम आजो, सगुणेर माई। आहो। तू सेवालाल महाराज वो जगदंबेन हाक मारो हो। हा। तू केन हाक मारेची महाराज अब? म हाक मारू छू नी। केन हाक मारेची? अरे जेन वो हाक मारो हो, हा। वोन आपण हाक मारा। वा, वा। आणि बापू वेळेम। कुणसे ठिकाणे छी। वा, वा। वेळे वक्तेन साई हेत। हा। किडी मुंगीन साई हेस। जीव जनवी साई हेस। खुटा मुंगरीन साई वेस। साई वेस। देखनी। कोण सेवालाल महाराज तू आजो। हा। मार गोरूर पार लेजो पार। लेजो। कारण जी शब्द मोन गंगा गाताणी, हा। आंगेर कार्य सुरुवात करा, सुरुवात। तो सेवालाल महाराज वंदन करा। हा। भीमा धर्मणीरो लावला तोना। या कोटी कोटी नमो नारायण। वा भाई वा। भीमा धर्मणीरो लावला तोना कोटी कोटी नमो नारायण। भीमा धर्मणी काई? भीमा धर्मणीरो लाल तो तोन कोटी कोटी नमन। कोटी कोटी नमन छ बापू। वा। आणि कोटी कोटी नमन कसे सारू छ तोन? ये समाजेर काहीतरी गाडी हटाईस काहीतरी। म्हणजे कशी? नमन येर सारू छ। हा। कामगिरी कुणसी किदो तू? तार सामू कामगिरी कुणसी आई ती? आई ती। आवडा काम किदो। हा। कुणसो काम किदो? झुरी राजारी नाव लंगारो। अरे ढोलका। भवसागर मंगू लोटारो। वा, वा, वा। काम किदो बोलो आता। कोटी, कोटी। भीमा धरमारी। कोटी, कोटी। झुरी राजारी नाव लंगारो। सागरे माई धोका उखारो। वा, वा, वा। नाव लंगा दिरो ओरी। कोटी, कोटी। भीमा धरमारी। कोटी, कोटी। लोक केरे तर भाया भाया। येरी समाळ लेसा तू काया। वा, वा, वा। ध्यान करू भजन मया। कोटी, कोटी। भीमा धरमारी। कोटी, कोटी। हो। काम कुणसो किदो? कुणसो? झुरी राजार नाव लंगाय कच महाराज। झुरी राजा एक कोर धावा किदो जे। कोर, कोर। आपण का लंगायनी? आपण तो गोरमाटी छा। हा। आपण कुण छा? आपण ओर लोईर। ओर लोईर छा। ओर रक्तेर छा। हमार नाव लंगाव छु। Hello, hello. हमार नाव? हॅलो। नाव। नाव लंगाव छु। पण याद करो छो कन्ना? याद करो छो कन्ना? याद पलाटी सुका जाव, झेड नऊ जाव जना। जना। हा। आणि याद करो छो कन्ना? छोरी डिलिव्हरी हेनी जना। याद करो छो कन्ना? रातना चालते गेतो अंधारेम डर लागत जना। जना। यारे सेवालाल आजो काचा। पण वेळ पडी तो। मत रे, वेळेम बी करी चाय। हा। बारा कोण केमेरेच बापू चलो गो। चले गो। आज पुण्यतिथी छ ओर। हा, कधी लोक तेरवी कोणती कर रे? कधी कधी रोडे मर जारे भाऊजी। मर जारे। काही छेनी रे बाबा। काही छेनी। तरी लारेर संचित छे। कोण केमेल, आगे चलत है गोली। पीछे होते हैं आवाज। लार आवाज छ आवाज। हा? ए राठोडेर आवाज लार छ। छ, छ, म राठोड छू मै। मै राठोड छू बिना काही। आपण सपन बाकी लोक घणे आता वेगळे आमेले। वा। हो। आवनी। भाई। उये कामेलोच करून कोई को। आप जमगो जोड। हानु काय? छ कच। वा। देख्या सर तेम काही काही हजो को। वा, वा, वा। पण काही छ। काही छ। कार्यक्रम आपलोच भिया। आपलोच। विचार करेर छ। अच्छा। हानु सेवालाल महाराज क्यो हो। क्यो? आजी कुणसो काम किदो? कुणसो? पारी छोरी रो वेतडू मरगो। वा, शाबास। मुओ मरदा जीवतो कर नाखो। बोल, बोल, बोल। काही धना करे। ए पारी छोरी रो वेतडू मरगो। मुओ मरदा जीवतो कर नाखो। वा, वा, वा। जान बचा नाखो ओरी। भीमा धरमाळी रो राहो रातो। मुओ मरदा जीवतो करे ताकद। ये सेवा भाया। ये पिरबलीन केलागो, पिरबली येते, पिरबली तांडो छ लारे। वा। का नाम पडे छू? पिरबलीन केजरो बाबा। हा। ओर सामू हवालो देला का याडी जगदंबी केलाग, तार सामू एक सेवक आरो छ, ओर कंती काम करले। हा, करले केलागो। मसोबा कंती होटो लिया रे। वा, वा। आवडी ताकद सेवालाल महाराजेन करा हमारो बंजारा समाज ओर लार छ। छ, छ। असो निष्कलंक भगवान हमारे समाजेम जन्मेन आयो। आयो, आयो। करन ओन मारो पेलो नमन छ, पेलो नमन। आणि ओन नमन नंतर वा। एक हा। छो शास्त्र 18 पुराणेर माई। काई? चार वेदेर माई जेन गणेन मान छ। हा। ओ गणेन मान देतो हूँ। वा, वा। आंगेर मंगल कार्य सुरुवात करा भाऊजी। हा। तो विचार करेर ताकद छ। छ, छ, छ। ज्ञानेश्वर माऊली वर्णन कीदो। केन चलेगो? केन चलेगो? ओम नमो जी यज्ञ। वा, वा। वेद प्रतिपाद्य। हा। जय जय संस्वेद आत्मा रूप। देवा तूचि गणेशु। हा। सकलात्मती प्रकाशु। म्हणे निवर्ती दासु अवधारी जो जी। बापू केलागो, नाम दुसरो करगो। हा। तारे कामेम तल्लीन छू भगवान, तू याच कार्यान। वा, वा। ए मारे बापूर कार्यान तोन आणू लागच। आणू लागच। अन तार कार्य तार हात लागेशी मारो कार्य सिद्धीन जायवाळो छेनी। करन तुकाराम महाराज ओर वातेन को। क्यो? महाराज, हा। काई क्यो? काई क्यो? आधी गण नमिला, वा। रंग रूप नाही त्याला। आधी। महादेवाचे लग्न लाविता होते गण। वा, वा। पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणान। आधी अनादी गण। वा। अन तुका म्हणे सोहम जाण, सोहम। करन ओ गणेन, करन ओ गणेन। गणपती रे पार्वताळो माई भारती। गणपती रे पार्वताळो माई भारती। ए गणपती रे पार्वताळो माई भारती। गणपती रे पार्वताळो माई भारती। गणपती रे पाड वजाळो माई भारेती। पाड वजाळो माई भारेती। माई अंधारो हे तो भार काढ। हा। भार अंधारो तो भार परत बा। माई म्हटलं आहे। निर्विघ्नं कुरु मे देवाची। वा, वा। सर्व कार्येषु सर्वदा छी। छी, छी। करन तोन आणू लागच करन हमारो बाबूसिंग राठोड। वा। रेवाळो पीर तांडा। ओ हमार भाऊ समुती 21 रुपया भेट मिळी, भेटेबद्दल धन्यवाद। वा, वा। कार्यक्रम सुरुवात। हा। गणपती रा। गणपती रे। ए रिद्धी सिद्धी रोती जादू दादा। कला तारे कला। वा, वा, वा। दावा करू भाव। गणपती रे। ए चार वेदेमा भराला उरो। चराचरेमा गर गर फरो। वा, वा, वा। तू आजो भाव। गणपती रे। ए शिव शक्ती शंभू तारे कन। वेद पुराण लखे ओ वाळेन। आजो, आजो भाव। गणपती रे। ए आदि अनादि तू बापू। सोम नाम लख पुराणेमा। वा, वा, वा। रूढी आली रे। गणपती भाव। हो, हो। करन गणपतीन दी शब्दे वंदन कीदे। दे। कुणसो लुक? कुणसो लुक? का? भजन कुणसो लुक? हा? तेरवी रो। तेरवी ने म्हणे पुण्यतिथी छे। पुण्यतिथी कनी तेरवी कशी रे? हा? हा, का तू विषय कर, न लिहिलं तर मन कर। हा, हा। ओन के बेला दया क्षमा शांती। देवाची वस्ती। देवाची वस्ती। हे भविष्य करेमध्ये पारलंगे सारू काही करू लागत छ। हे बापून जागा कुणसी ठिकाण छ आणि कुणसी ठिकाण जाणू लागत, जाणू लागे। कारण हे समाजेर माई तमार हमने एकच भजन केर। वाह। बाकी भजन काही छे। काई छ? पेल माऊली एवढी बेटी छ। पेली माता माऊली एवढी छ। अच्छा। आणि भजनेन सुरुवात छ। हा। माऊलीन केर छ, बच बापून केर छ। हा बा। अंगाडी याडी सामू। याडी सामू। कोण केमेले छ आपुलिया हिता। जो ऐसे जागता। हा, हा। धन्य माता पिता। तयाची। तयाची। कारण मार भेनेरो अंगाडी भजन। हा। जेर बाद तमारो भजन। वाह। कारण भजन काई केमेलो महाराज। ठीक है। महाराज भजन सुधोलो। हा, हा। तारो आंगण सुधो सदार मारी बाई। ए देवाला घरेरे माई। तारो आंगण सुधो सदार मारी बाई रे। देवाला घरेरे माई। ए तारो आंगण सुधो सदार मारी बाई रे। तारो आंगण सुधो सदार मारी बाई रे। ए देव आदि अनादि रो काळ। मन जगे माया बापड़ा। वाह, वाह, वाह। ध्यान रखाड़ भजन प्रधान मारी बाई रे। तारो आंगण सुधो सदा मारी बाई रे। ए बापू दी बोडी काई? दी बोडी, ओ बोडीन विनंती छ। आज पुण्यतिथी कार्यक्रम छ, क्यों पुण्यतिथि करेर छ? हा। तेरवीरो भजन, तेरवी छ, आज पुण्यतिथि छ। पुण्यतिथि, पुण्यतिथि। तेरवीरो भजन कर, भजन सांभळेर छ। ओ बाई मारो माई, भेनेन वातच केर छ। वा, वा। आज पुण्यतिथि छ। हा, हा। आंगणो कसो रकाडेची? हा, कसो रकाडे? झाड तुळशीरो लगाड कन। पूजा अर्चा तारे हुरदे मा। बोल, बोल, बोल। भाई भेनेरो नातो लगाड मारी बाई। तारो आंगण सुधो मारी बाई। ए मारो बापू जो तोर गेन। ध्यान करो तुम 12 महीनान। वाह, वाह, वाह। ओ देवेना घरा बलाव मारी बाई रे। तारो आंगण सुधो। मारी बाई रे। मार भेनेन केर छ, मार याडीन केर छ। हा, केदे। तारो आंगणो सुधो सदार मारी बाई ए। देवनादा घरे रे माई। प्रमाण छ आपुलिया हित, केर हित करेर छ? स्वतःरो हित। ये बापूरो हित काई करो छो? कोनी, स्वतःर बापूर हित तो कर लीधो बापू। वाह, वाह, वाह। बापूर हित करन चलो, पण तमार हित कसे सारू करे छो पुण्यतिथि? हा, बनी। हाय पुण्यतिथि वरनामेन करेर छ, का करेर छ? कसे सारू बा? बापू आजो। हा। लार जे परिवार रेगो छ नी। वाह, वाह, ये परिवार है। ये परिवार सारू सुखी समृद्धि रकाड। हा। ये घरेन हारो भरो रकाड। हा। ये घरे समतार छत्र छाया रेद। वाह, वाह, वाह। आणि ये समाजे सारू काईतरी काम करो गज फक्त भेनेरो काम, अंगाडी भेनेरो काम छ। हा। पछ भियातारो काम छ। हा। वो बाईन केर छ। काई? बाई रकाड मारी वात। वाह। वेद पुराण केरे वो पोथी मा। वाह, वाह, वाह। आंगणे माई तुळसी लगा मारी बाई। तारो आंगण सुधो। मारी बाई। ए प्रेमी जगा जगारो निवारो। आदि माया न लाराऊ छोड़ो। वाह, वाह, वाह। तारे कनेती जमाली दे। मारी बाई रे। आंगण सुधो। रे का मारी बाई रे। महाराज, मन एक वात क। हा, क। प्रभाती, प्रभाती जल्दी उठच। उठच प्रभाती। प्रभाती जल्दी उठेवाळ कुण रच? कुण रच? बाई बापड़ी रच। तू उठो तो मार भोजाई उठी दिक्क भेना। बाईच उठच। बाई उठ, तू करे गोबर काढो। कोनी। सडा सारून कराई कोनी। का कोनी किदो? आपणेन कत करे जावच। करे जावच काई। हा, हा। पण सदारेवाळा कोण छे? बाई बापड़ी। सदारेवाळा बाई छे। हा, लक्ष्मी केराय। लक्ष्मी वोन के मेले छे। हा। पहिला गोबरेम हात घालेवाळा बाई। वा, वा। पहिला पाणीम हात घालेवाळा बाई। बाई। माटी पची उगाडो, उगाडो, पकाडो उठालो, बापू मरगो रे केन उठालो। सटक सांडिया। सांडिया। हा। पच केर मान छ आत? आत बाईरोच। आत बाईन छे। हा। बाई आंगणो सुदो सदार मारी बाई, ये देव देव नांद घरे रे माई। माटी कंती देव नांदेनी। हा। ये वेटी छे नी। वा, वा। येनु कन देव वसमेलो छ। कारण का? देख, ये जर सुजो वागती ही येतो, परभाती उठन बोलती ही येतो हो। तो नांदिये। लगान पाणी आचो करती ही येतो हो। वा, मन लगाडन जर लगान पाणी किदी परसकु महाराज। हाव नी। एक कावळो वागडा तीन झपका आवत रे। तीन झपका आवत। पण मन लगाडन करी चाय। मन लगाडन, हा, करी चाय, बाटी कुण करी चाय, सेवा भायार नाम लेन बाटी करी चाय। बरस। करते बोली है नी। टाइम तो है, म्हणे मला 20 मिनिट केतोय ना तू। हे गो बापू। कारण बक्कळ गुरुजी। जे कळाची व्यंकटेश संदो, तया सत्कर्मी रती वाढो. वाढो. आता परस्परे बळो मैत्र जीवांचे. मैत्री सारू विचार करे सारू भगवानेर नाम लेर छ। वा। आणि एकच कडवा, हा। एकच कडवा। वा। ए बापूर नामे लेतानी कार्यक्रम थांबाळो छु। वा। तुमार फेर मार छे। एक भजन लुचू बाईरो। वा। बाईरो का लुचू? कसे कारण? तो, वा। आज बापूरो 12 महिनानो होटो आय छ। हाय, हाय। आणि ऊ, वा। बापू काई केरो छ, भेन काई केरो छ, भाई काई, एक कडवा माईती समज जायचे। हा। एक कडवा माईती समज जायचे। हा। जना केरो छ। काई? चांदणिया पदायत मोरा। ए, बोल। चांदणिया पदायत मोरा। चांदणिया पदायत मोरा। चांदणिया पदायत मोरा। ए चांदणिया बापू कत गो छ। चांदणिया बापू कत गो छ। चांदणिया ए चांदणिया भेलाडू भला। चांदणिया भेलाडू भला। वा भाई वा। चांदणिया रमती रमले रे। चांदणिया रमती रमले रे। चांदा आतमगो निकळाळो छेनी। पुन्हा। आई चांदा डुबगो छ, पुन्हा आज दकारो तो 12 महिनार बाद। वा। कारण बापू, ए भेन भाईन बोललं। हा। चांदणिया चांदणी रमती रमाळ। रमाळ। कतरा अतरा केतो हो। टाइमेरो बंधन छ भाई हो। हा। ज्यादा वक्त कोनी रियाळो। बरे वा। पण आता बोलतो हो। बरे वा। आणू लागो रे। बोल, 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 बोल। वा। दयाळू तो दयाळू रे लागो रे। आले आव तू, आव तू वेळा घडी वेगळी। ए याऊ, याऊ, के गो देवा। चरणी अर्पण करतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धनु मनोहर राठोड 21 रुपये, लक्ष्मण पवार 21 रुपये, श्री रूपसिंग जाधव 11 रुपये, रामराव चिमाजी चव्हाण 11 रुपये, सचिन जाधव कनेरी तांडा 21 रुपये, प्रल्हाद जाधव जानो 21 रुपये, रमेश चव्हाण वांजरखेड 21 रुपये, अनिल राठोड डोंगरशेकी तांडा 21 रुपये।